ना, कोई राजकुमारी थी, उसका वजन मिलता फूलां में तोलते, चाहे उसको पद्मावत कह लीजिए, चाहे नौटंकी कह लीजिए, किमें भी है, प्रतिमूर्ति है, तो उनका फूलां में तुल्या करती, फूलां में तुल्या करती, तो उन फूलों का वजन तोलते तो उसका कुल मिला के 15 सेर वजन बैठता, उसमें सत ए इतना था। जब एक दिन पाप की नजर पड़गी, इसके रंग ढंग बदल गए, किसी पुरुष से मेल हो गया, तो उसके शरीर के आकार बदल गए। उसके पिताजी ने कहा कि बेटी, आज तू धर्म में नहीं सै। ये राजा रघु की पुत्री देख चंद्रवती, उसके बारे में भी वृत्तांत देते हैं कि वो फूल से ही गर्भवती हो गई थी एक से। तो पिताजी बोले कि तू फूलां में तुल्या करती, आज तेरे शरीर का आकार ही वो नहीं कहता कि तू कुंवारी है, तू पापिन है, दुष्टा है, मेरे राज से निकल जा। तो 15 सेर का भाव क्या है कि उसका अस्तित्व है, वजन नहीं होता उसमें, वा तो इतनी हल्की है मात्रा, नजरों से ही देख ले तो बस सबकी पेटा भर जाए सारी ढाल का। वो वजन हो सै 15 सेर, तोलण का कोनी होता 15। जय सिया राम जी। उपमा दे रखी है, या तो उपमा सै कि 15 सेर की बोझ में कोई देख ले ठा के। हाँ, किमें भी सै, किमें। जय सिया राम।